खाणो कड़क, मारवाड़ रो पेणाव कड़क, इन मारवाड़ रो गंगाराम गोटो कड़क, हेंग कड़क हीज कड़क है। हाथ में खाल झाल जण के कोई रिपिया दे, इन पगों में खाल झाल जण के कठी जाणो पड़ी, इन जीभ रे माथे खाल झाल जण के कोई मिर्ची बड़ा खाड़ी, इन गुदी में खाल झाल जण के कठी बाटा कंपनी चंपलों आई। हुगनी मारवाड़ में घणा भाई, हैं? कोई घर में धणी लुगाई रे लड़ाई वेगी, लड़ता लड़ता दो जणा कहीं रोड माथे आईगा। अब लड़ाई वे जणे दुनिया देखे, अठनू गाड़ी ट्रैफिक जाम वेगो, अठनू जाम वेगो। एक गाड़ी में लाल सीट माथे कोई महाराज बैठा, महाराज मन में विचार करे रे, आगे भीड़ो केरो, कोई एक्सीडेंट वेगो, बात कईं है। तो महाराज जान देखे कि धणी और लुगाई लड़े, महाराज जान दोनों ने बीच के सेंटर में कह्यो, क्यों लड़ो रे? बी टेम बा लुगाई कहे, बापजी, मैं तो कहूं छोरा ने कलेक्टर बणाऊं, ने ए के मैं थानेदार बणाऊं। मैं तो कहूं कलेक्टर बणाऊं, ने ए के मैं थानेदार बणाऊं। महाराज कह रे, कलेक्टर बणे तो ठीक है, थानेदार बणे तो ठीक है। महाराज कहे, थे क्यों लड़ो? वो छोरो कठे, उण छोरा ने बुलाओ, मैं उणने पूछूं, वो कांई बणणी चावे। लुगाई के, बापजी, छोरो तो हाल वेणो है के। अरे जण हुना क्यों लड़ो रे? हैं? तो मारवाड़ है भाई, मारवाड़ में हाकरो हाप आ गयो तो लोग देखने भेळा वे जा, भीड़ वे जा। हैं? जणे केवे मारवाड़। अहमदाबाद हूं बाईजी कोई ट्रेन में बैठा, एन मांय कोई तीन भोंग पियोड़े चढ़गा। बाईजी ऊपरली सीट माथे हूता, एन बा चोटी जो बैठी सीट हूं नीचे टिरे। ए तीनों ही भोंग पियोड़े मन में विचार करे, एक जणो के नी रेल में जंजीर वे, एक जणो के थारा बाप सीट रे हेठ वे, दूसरो के सीट रे हेठ कोनी, होमी ने भीत माथे वे। बस जिते एक भोंग पियोड़े हाथ में बा बाईजी आली चोटी झिलगी। वो के थारा बाप जंजीर आ री आ। वो के मने खोचण दे। वो भाई होळे एक झटको दियो, बाईजी ऊभो वे दो एक सैंडल मेलिया बटीड़। वो के थारा बाप जंजीर कोनी, में कंटा वे। दूसरो के मने खोचण दे के। वो ही झटको दियो, दो एक झपीट उणी मेलिया। वो के मारी सुन कंटा वे। वो तीजड़ो हेठो हो जको दो एक ओंटा देन झटको दियो, बाईजी हमें ती नीचा। वो कह रे मारे तो कंट नी आयो। वो के थारे बाप डीपी नीची पड़गी के। हमें कंट क्यों आवे भाई? तो डीपी पड़ी पछे कीं कोनी वेला हो। और मोटियारपणो 4 दिन रो ही है। और रातो लोही, लोही है जिते होई है, सब स्वार्थ रा सौदा है। स्वार्थ मिटियो पछे। स्वार्थ वे जिते तो माँ केवे बेटो मारो, बेन केवे भाई मारो, एन भाई केवे बीरो मारो, एन लुगाई के हमारी कोई बात, मारे पिंटू रे पापा मारे है तो यही जे, ठा है मने है जको। हैं? स्वार्थ है। नवो नवो ब्याव करना में रिप्या कमा कमा लुगाई री छाती में बाळ जण बाई के, अरे, थे तो मने गुड़ो ही मीठा लागो। एन हागे ज बूढ़ा वेन घर में पतासा नोके के मरे कोनी हिडो, भी तो नो करो। अरे, हमें बाबो तो हागे ज नी, हमें खारो कीकर वियो, पण हमें भाई कमाईजे कोनी, हमें गड्डियों लाईजे कोनी, गड्डियों लावतो जण बाबो होकरो लागतो। कोई 80 बरी डोकरी, 80 बरी डोकरी डोकरा ने केवे, मारे भाई रे फूंदा बांधने जाऊं। ए बेटी री बाप दोंती पड़ गया, हमें कोई भाई रे फूंदा बांधने जाऊं, जाऊं, जाऊं। हमें लुगाई तक ही जा। ए, बाबू कहे, बल जा। हमें डोकरी कुंकुन, गोटोन, फूंदोन, मोली ठेली में घाल, एन स्टेशन माथे गिवी। वा बस ये जो बैठी सवारियों भरी, एक ही सीट खाली नी। एक सीट खाली बा, ड्राइवर सीट चलावे जको। डोकरी के राम जी, किनो ही भलो करे, एक तो मारे वास्ते खाली राखी। बा डोकरी स्टीयरिंग पकड़न अड़दे ने सीट माथे बैठ गई। हमें गाड़ी हकनो टेम है जण ड्राइवर आवे, ड्राइवर आन कहे, मासा उठो। डोकरी के बेटा, हूँ वया देन बैठी। अरे उठो। हूँ बेटा, रिजर्वेशन कराएड़ो। अरे उठो, मैं चलाऊं। डोकरी कहीं के, हूँ बेटा, आटू चलाने की जरूरी, लारू चलाई लगनी। महात्मा के बस भक्ति बनर छड़े बीरा। हैं? अरे भांग ने धतूरा डोकरा नशो कियो गहरी। अरे भर भर प्याला पावे थाने पार्वतो प्यारी। भांग रा प्याला भर भर पार्वती जी टेकता महादेव जी ने डोकरो। महादेव जी रे नांव घणा है। पीपली हेठ थान वे जणे पीपलेश्वर महादेव, हड़क माथे थान वे जणे हड़केश्वर महादेव, मसणा में थान वे जणे भूतेश्वर महादेव, एन कणी कने पया नी वे जणे कड़केश्वर महादेव। महादेव जी रे नांव घणा है। एक भाई कोई हल्लो पी परो, एन घरे आ परो, बकरी ओला में होय गो काळो कोमड़ी ओढ़न। छोरो नट नट गयो, भाई, भाई, बकरी ब्याई, बकरो लाई। कह रे, बकरी तो ब्यावणी कोनी, बकरो कीकर लाई है? वा जान के थारे पापा है नी रे। बा कहे, मैं हालो, खाणो जीम लो। वो भाईड़ो मूंड बणियोड़ो के, खाणा इधर ही लिया। बा लुगाई मैं रोटी लावण गी जण बेटो बकरी री मींगणियों चुग चुगन खावे। एन के, छोरी एटा चीणा भिंजोन कुण भिगो रिया है? अरे चीणा केरा भिगो, थार तो माथो खराब हिड़ो, आंख नी खुले थारी, थने चीणा नी खावे हरामी। हैं? टोलो नी मिले, हरेक रे घर में हाथी नी मिले, हरेक रे घर में चंदण रो बाग नी मिले और हरेक रे घर में ढोल नी बाजे, ढोल। कोई कर्म वे जिको ढोल बाजे, बाकी हरेक रे। गांव में कोई 40 बरस रो कंवारो काठी बैठो, एन पारला घर में ढोल बाजतो। उणरो बाप कहे, बेटा नींद करे नी बारे, ढोल कुण के बाजे? बेटो बारे मुंडो काढ कहे, कोई भला माईत है जिको बाजे। बाकी 40 बरस रो बैठो बाजे जणे अठे बाजे। तो हरेक रे ढोल कोनी बाजे, आज सत्संग नी मिलेला। बोलिए उमापति महादेव की। हाँ, हाँ, हाँ। हमके लारूं बहुत जोर कूड़ा बोलिया। हमके मैं आयो रे यहाँ पर। 120 बरी डोकरी रोजीनो ठाकुर जी रे मिंदर आगे जान हाथ जोड़े, हे बापजी, मारे पोता, दोहिता, पोतियों, हैंग, चार बेटा, चार बींदणियों, राम राजी, हमें मारी मौत आ जा तो केड़ो करे। रोजीनो, हे बापजी, मारी मौत आ जा, मारे राम राजी, मारी मौत आ जा। सजनो, एक दिन मौत आई, डोकरी रे घर आगे आन हेलो मारियो, डोकरी बारे आव। डोकरी के, एंदे कुण? कह्यो, थारी मौत, थने लेन जाऊं। डोकरी कहीं के, बाबजी, चार बेटा न चार बींदणियों बैठी हाकरी देख, ले जाओ, मारो टाळो करो। तू रोई बाप ने अठे, बींदणियों ने मिले पहले। तो महात्मा कहे, एक समय रो चक्कर है, आदमी रे हाथ में कीं नी है, करनालो हैंग समय है। मीराबाई भक्ति करी जणे नाम चलियो आज। बा मीरा थूं मीर की उणरी होड करे, अरे बा विष का प्याला पी गई, थूं पिए तो परी। बा मीरो जहर रो प्यालो पियो और आपणाली मीरो ने तो तोलो भरियो अलम दियो तो पैंकड़ बोल जाओ। नौ मीरो राखणा थोड़ी वे, गुण मीरो वाला वे जण बेड़ो।